वही गोकुल वही कुंज वन, वही गोकुल वही कुंज वन, वही सखा वही ठोड़। उद्धव एक ब्रजराज बिना तो सभी और के और। उद्धव एक ब्रजराज बिना सभी और के और। हरि बिनु गोपाल बैरण भई कुंजे। जय हो। पवन पानी घन सार संजीवनी, पवन पानी। पवन पानी घन सार संजीवनी, कलि सुत किरण भानु भई धुंजे, कलि सुत किरण भानु भई धुंजे, बिनु गोपाल बैरण भई कुंजे। हे उद्धव कहियो माधव से, हे उद्धव कहियो माधव से, विरह करत कछु और न सूझे, ये करत कछु और न सूझे। गोपाल बैरण भई पूजे। सूरदास हरि कूं मत दोवत सूरदासी। सूरदास हरि कूं मत दोवत अखियां भई बैरण ज्यों पूजे। अखियां भई बैरण ज्यों पूजे। गोपाल बैरण भई पूजे। बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की जय हो। हे उद्धव जी, दीना गोपाल बैरण भई कुंजे। ओ कुंजन वन भगवान रे बिना बैरण रे ज्यों खाए मने। बिरंगो लागे। बिनु गोपाल बैरण भई कुंजे। तब ये लता लगती अति शीतल। ए बेलां जकी रूंखड़े जणा रूंखड़ा रे लपेटीज्योड़ी है, रूंखड़ा माथे चढ़्योड़ी है। जिण समय भगवान म्हारे पीछे रासलीला करता, उण टाइम में कितनी ठंडी हवा देती। और हमें भगवान म्हारे पीछे नी है, तो ये बेलां जो हवा आवे, वा मने केड़ी लागे? जाणे कोई अग्नि री ज्वाला आवे। अब ज्यों विषम ज्वाल की पुंजे, जाणो कोई जहर री लपटों फेंके। बिनु गोपाल बैरण भई कुंजे। यमुना जी रे हमें जो ये कमल रा फूल खिलियोड़ा है, पशु पक्षी किलोल करे है, और वे गोपियां कह रही है कि वृथा बहत यमुना खग बोलत। भगवान अठे नहीं है तो यमुना जी क्यों बहे? सत्य है। ये फालतू बह रही है। खग बोलत है, पक्षी बोले है, क्यों बोले? भगवान रे बिना मैं तो भी देर में दुखी हूँ, ए मने चिढ़ावे। वृथा बहत यमुना खग बोलत, वृथा कमल फूले अली गुंजे। ए कमल खिलियोड़ा है, यही है जो वृथा फालतू खिल दिया है। अली ओ भंवरो। हाँ, भंवरो गुंजार करे है, भंवरो ही है तो क्यों गुंजार करे? भगवान अठे नहीं है तो हेंग हकरा नहीं लागे। अली रंजन गुंजार करे। वृथा बहत यमुना खग बोलत, वृथा कमल फूले अली गुंजे, बिनु गोपाल बैरण भई कुंजे। पवन पानी घन सार संजीवनी, दधि सुत किरण भानु भई भूंजे। पानी है, हवा है, आ घणी मनुष्य रे लिए संजीवनी बूटी है। सत्य है। और आज की आज चंद्रमा री किरण है, आई मने कितनी तपती लागे, मने कोई जेठ दोपहर रो तावड़ो लागे। क्यों लागे है? ज्यों है मने जो चंद्रमा री किरण ही जला रही है। दधि सुत किरण भानु भई भूंजे, आज हुरज भूंजे जो भूंज रही है मने। बिनु गोपाल बैरण भई कुंजे। यूं कहती कहती है जो आंखों में तो आंसू पड़े, उद्धव जी ने कहे, ए उद्धव, कहियो माधव से। ते जाओ जणे भगवान ने वो म्हारो संदेशो दे दीजो। ए उद्धव कहियो माधव से, बिरह करत कछु और न सूझे। वे गोपियां है, बिरह रे में बैठी है, दूजो मोने की याद ही को आवे। बिनु गोपाल बैरण भई कुंजे। सूरदास जी महाराज कहवे है कि यूं करती करती वे मथुरा जी रे मार्ग हमें जोए और आंख्यां रो रो ने राती कर दी। सूरदास हरि को मग जोवत, भगवान रे आवण मार्ग देखे, बाट देखे। अंखियां भई बैरण जो पुंजे, पुंज नाम है चिरमी रो, चिरमी कितनी लाल वे, ज्यों आंखियां लाल होयोड़ी है। और वे उद्धव जी ने यूं कह रही है, बिनु गोपाल बैरण भई कुंजे।